द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। सिंधी भाषा ऐं सिंधियत वरसे खे मुखातिब थींदे रचनाकार चए थो, बराबर तूं नाराज़ पोइ रखी थो, बराबर तूं नाराज़ पोइ रखी थो, ख़फ़ा बि मूंखां बेहद तूं रही थो। चवां छो न इश्क इनखे, चवां छो न इश्क इनखे, मिंत दीदार जी क़बूल करी थो। ख्वाबनि ख़्यालनि मां निकिरी ॿाहिरि अची साण रही थो, ख्वाबनि ख़्यालनि मां निकिरी ॿाहिरि अची साण रही थो। मञे न चाहे ज़मानो, मञे न चाहे ज़मानो, पर तूं मूंखे आज़ादु सचल चईं थो, पर तूं मूंखे आज़ादु सचल चईं थो। मञे न चाहे ज़मानो, पर तूं मूंखे आज़ादु सचल चईं थो। चवां छो न इश्क इनखे, मिंत दीदार जी क़बूल करी थो, मिंत दीदार जी क़बूल करी थो। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।